1 jump। रखपुर सिवान मऊ बलिया छठ गीत गुजे गाँव शहर गलिया भाग बाटे भागलपुर के जागल कह कह करे झोपड़ी महलिया। रखपुर सिवान मऊ बलिया छठ गीत गुजे गाँव शहर गलिया सभही जुटल देखला जे हो काशी के घाट बाजा बाजे हो सुनी के दुख भागेला देखो बेटिया के ई घाट निकला गेला जिला बक्सर के ई घाट निकला गेला। जाके नगबा सोनू कोसी भरेले जाके छाताबा पूजा पर गोपाल से करे प्यारे लाली तो भूखल बाड़े जाते जाके नगबा सोनू कोसी भरेले जाके छाताबा अरे अइले रसूलपुर के सारी हो छठी घाटे भीड़ भइल भारी हो पुरी के घाट निकला गेला मोतिहारी के घाट निकला गेला। दीवाना डीजे महाकाल चौक बाजार आजमगढ़ डीजे और म्यूजिक बनवाना हो तो दिन कर दीवाना भाई से संपर्क करें। मोबाइल नंबर 96 96 51 30 49।